2002 सालय् 12 दँ जक दुबलय् जगतय् माया गुण अति भारी खँग्वः दुगु म्ये हासें औपचारिक रूपं कलाकारिता ख्यलय् पलाः न्ह्याकादीम्ह खः झी जनगायक भृगुराम श्रेष्ठ। उगु दबूप्याखनं न्ह्याःगु वय्कःयागु कलाकारिता यात्रा थौं तक निरन्तर हे तिनि। आशाराम श्रेष्ठ व सानुनानी श्रेष्ठया काय् भाजु भृगुराम श्रेष्ठया जन्म 1990 सालय् मुखः अष्टमी खुन्हु जूगु खः। अले अबु आशाराम श्रेष्ठ लिसेलिसें त्वाःत्वालय् भजन हाहां हाहां थःम्हं नं म्ये हाले सःगु धयादी झी जनगायक भृगुराम श्रेष्ठं। जि मचाबलय्‌निसें जिमि बाः नाप भजनय् वनाः जिं म्ये छपु निपु सय्‌कागु। तःधिकः जूसांनिसें नं गय् गय् वने धकाः वनागु मखु। अथें थ्व संगीतपाखे, भजनपाखे जिगु मन वन। दबू प्याखनय् घिन्तामैचा जुयाः तकं प्याखं हुलादीम्ह भृगुराम श्रेष्ठयात यय्‌कूपिं मय्‌जुपिं यक्व हे दुगु जूसां 2013 सालय् इहिपा चूलात मय्‌जु जुलुमेश्वरी श्रेष्ठलिसे। अले वय्‌कः थौं निम्ह काय् जीवन राम व रबिन रामया अबु नं खः। न्हापांगु नेपाल भाषाया संकिपा सिलुया नकिं मदुम्ह मय्‌जु नबिना श्रेष्ठ वय्‌कःया म्ह्याय् खः। रेकर्ड जूगु 100 पुति म्ये दु, रेकर्ड मजूगु 400-500 ति हे। 13 सालय् रेडियो नेपालय् करारय् म्ये हालेगु न्ह्याकादिल वय्‌कलं। तर 22 सालय् रेडियो नेपालं जीवन दबू ज्याझ्वः लिकाबलय् नंनिसें न्ह्याःगु भाषिक आन्दोलनय् दच्छिन्यंकं वाःवाः पतिकं थाय् थासय् भाषिक जागरणया म्ये हालादिल वय्‌कलं भाषिक सम्मेलनय्। 22 सालय् जब झीगु नेपाल भाषा रेडियो नेपालं लिकाबलय् उ बखतय् चाहिँ आन्दोलन उन्मूलन जुल का। जूबलय् भाषाया प्रति, सरकार विरोधी प्रति जिमिसं यक्व हे भाषाया म्ये हालेमाल का। दच्छिन्यंकं वाःवाः पतिकं थ्व स्वनिगलय् हरेक थासय्, हरेक दबुलिइ चाहिँ नि वनाः जिं थ्व सः थ्वय्‌कागु दु का। थ्व सरकारी विरोधय् जिं भाषाया म्ये हालाः चाहिँ नि सः थ्वय्‌का वयाच्वना। थौं झी जनगायक 85 दँ दत। युरिक एसिडं तुति तसकं हे स्याः, दने फ्यति थाकु। तर सः अझ नं बुलन्द। थौं वय्‌कःयागु म्हसीका यक्व हे दु। म्ये हालामि, म्ये च्वमि, प्याखं स्यनामि, अले मेगु नं यक्व हे। थौंकन्हय् वय्‌कःयागु न्हि थाय् थासय् भजन हाहां हे न्ह्यानाच्वंगु दु। खय् भाषां नं म्ये स्यना, मैथिली भाषां स्यना, रसियनतय्‌त जिं प्याखं स्यना, म्ये स्यना। तर लिपा वयाः जितः थथे परे जुल कि झीगु भाषा सुनानं हे म्वाः खँय्‌तय्‌सं। झीसं जक अमि भाषा म्ये हालाः अमि प्रचार यानाः अमि च्यः थें जुल। जितः ला किचिक्क जूबलय् अले का खय् म्ये हाली मखु। जिं रेडियोलय् हालाः त्वःता बिया। जीवन दबलय् चाहिँ नि जितः कार्यक्रम दुसा बी, मखुसा जिं थ्व खँय् भाय्‌लय् चाहिँ नि जिके म्ये नं मरु, छुं नं मरु धकाः धकाः धया ब्यूगु करारपत्र लित बी यंका। जिं थःगु संगीत, जिं थ्व धिबां मीत मखु, जि प्रेमं बियाच्वनागु जिं खः। सुनां जितः माया यात, प्रेम यात, उइत जिं संगीत बिया, वं धाःधाःथाय् वना, धाःधाःगु स्यना, धाःधाःगु याना बिया, उलि हे का जिगु इच्छा। जि संगीत चाहिँ नि धिबां मीगुपति चिज मखना जिं। जीवन पासा जुल्मेश्वरीया साथ ला यक्व न्ह्यः हे त्वःफित। आः दुगु साइकल दक्वसिबय् सत्तीम्ह पासा जुयाच्वंगु दु। वय्कःयागु कलाकारितायागु यात्रा थथे हे निरन्तर न्ह्यानाच्वनेमा। अले भिं उसाँय्‌या कामना नं याना।